अथ मूर्तिरहस्यं ऋषिरुवाच ॐ नन्दा भगवती नाम या भविष्यति नन्दजा स्तुता सा पूजिता भक्त्या वशीकुर्या जगत्त्रयम् कनकोत्तमकान्तिः सा सुकान्तिकनकाम्बरा देवी कनकवर्णाभा कनकोत्तमभूषणा कमलाङ्कुशपाशाब्जैरलङ्कृतः चतुर्भुजा इन्दिरा कमला लक्ष्मीः सा श्रीरुक्माम्बुजासना या रक्तदन्तिका नाम देवी प्रोक्ता मया नघ तस्याः स्वरूपं वक्ष्यामि शृणु सर्वभयापहम् रक्ताम्बरा रक्तवर्णा रक्तसर्वाङ्गभूषणा रक्तायुधा रक्तनेत्रा रक्तकेशातिभीषणा रक्ततीक्ष्णनखा रक्तदशना रक्तदन्तिका पतिं नारीवानुरक्ता देवी भक्तं भजेज्जनम् वसुधेव विशाला सा सुमेरुयुगलस्तरी दीर्घौ लम्बावती स्थूलौ तावतीव मनोहरै कर्कशावती कान्तौ तौ सर्वनन्दपयोनिधि भक्तान् सम्पाययेद्देवी सर्वकामधौ स्तनौ खड्गं पात्रं च मुसलं लाङ्गलं च बिभर्ति सा आख्याता रक्तचामुण्डा देवी योगेश्वरीति च अनया व्याप्तमखिलं जगत्स्थावरजङ्गमम् इमां यः पूजयेद्भक्त्या स व्याप्नोति चराचरम् भुक्त्वा भोगान् यथा कामं देवी सा युज्यमाप्नुयात् अधिदेय इमं नित्यं रक्तदन्त्या वपुस्तवम् तं सा परिचरेद्देवी पतिं प्रियमिवाङ्गना शाकम्भरी नीलवर्णा नीलोत्पलविलोचना गम्भीरनाभिश्रीवली विभूषिततनुदरी सुकर्कशसमोत्तुङ्गवृत्तपीनघरस्तनी मुष्टिं शिलीमुखापूर्णं कमलं कमलालया पुष्पलवमूलादिफलाढ्यं शाकसच्चयं काम्यानन्तरसैर्युक्तं क्षुत्रुन्मृत्युभयापहम् कार्मुकं च स्फुरत्कान्ति बिभ्रति परमेश्वरी शाकम्भरी शताक्षी सा सैव दुर्गा प्रकीर्तिता विशोका दुष्टदमनी शमनी दुरितापदाम् उमा गौरी सती चण्डी कालिका सा च पार्वती शाकम्भरीं स्तुवन् ध्यायज्जपन् सम्पूजयन्नमन् अक्षय्यमश्नुते शीघ्रमन्नपानामृतं फलम् भीमापि नीलवर्णा सा दंष्ट्रादशनभासुरा विशाललोचना नारी वृत्तपीनपयोधरा चन्द्रहासं च डमरुं शिरः पात्रं च बिभ्रति एकवीरा कालरात्रिः सैवोक्ता कामदा स्तुता तेजोमण्डलदुर्धर्षा भ्रामरी चित्रकान्तिभृत् चित्रानुलेपना देवी चित्राभरणभूषिता चित्रभ्रमरपाणि सा महामारीति गीयते इत्येतां मूर्तयो देव्या याः ख्याता वसुधाधिप जगन्मातुश्चण्डिकाया कीर्तिता कामधेनवः इदं रहस्यं परमं न वाच्यं कस्यचित्त्वया
व्याख्यानं दिव्यमूर्ति नामभीष्टफलदायकम् तस्मात् सर्वप्रयत्नेन देवीं जप निरन्तरम् सप्तजन्मार्जितैर्घोरैर्ब्रह्महत्यासमैरपि पाठमात्रेण मन्त्राणां मुच्यते सर्वकिल्बिषैः देव्या ध्यानं मया ख्यातं गुह्यात् गुह्यतरं महत् तस्मात् सर्वप्रयत्नेन सर्वकामफलप्रदम् एतस्यास्त्वं प्रसादेन सर्वमान्यो भविष्यसि सर्वरूपमयी देवी सर्वं देवीमयं जगत् अतोऽहं विश्वरूपां तां नमामि परमेश्वरीम् इति मूर्तिरहस्यं सम्पूर्णम्।